राम राम सा। आज आपने बहुत बढ़िया एक माँ बेटा री कहानी कहूँ, तो इतनी ज्ञान री बात है, तो पूरी हुणोला तो आपने ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। इतनी बढ़िया ज्ञान री बात है। तो वो एक गाँवड़ियो गाँव हो। कौन सा गाँवड़ियो गाँव? गाँवड़ियो गाँव हो, जठे माँ न बेटो दो रेवे। दो रेवे। माँ न बेटो दो रेवे, तो वो बेटो दे 15 बरस हुयो नी। हाँ। जण बारे पिताजी जाता रिया। जाता रिया पिताजी। पिताजी गया तो वो आपरे लाई ठग लगी करे बैठा रोज नहीं। हाँ। जावे न मेहनत मजूरी करे न। रिपे री बड़ी छोड़े कोनी। छोड़े कोनी। तो आगे वो 8 आना, हाँ, 4 आना। इतना ही, हाँ। पुराने टाइम में अड़ी जी। हाँ, सा। कमाया, हाँ। कटी जाओ भली। कटी जाओ। माँ बू इतनी होशियार थे देखे हो नी। हाँ। तो बे माँ सा बड़ा होशियार। होशियार है। तो माँ आपरे काई करे, बू गाम में जावे नी, हाँ। तो कोई रे हाथ री मेहनत मजूरी बत्ती वे बू। बत्ती है। तो लाण किनी जावती तो राली कर देती। हाँ। किनी कोई हरेक काम हेती तो कराई देती। कर देती। खेती रो धंधो कराई देती। हाँ। तो बा बेटा ने हारो देती माँ बरोबर। देती। तो हारो तो हारो ही वे बू। हारो तो बत्तो ही है। हारो तो बत्तो ही। है। तो माँ री ममता है रे, मारो बेटो दुख पावे। हाँ, पावे है। अने मैं के घरे बैठी काई मारो बड़ बड़े। बड़े है। तो मैं मारे हारो देऊं, तो मारो बेटो हार हमजी थे बात है जी। हाँ, हो रे जी। हो रे जी, तो मारे आत्मा दुख नी पावे। कोनी पावे। तो मारो बेटो तो मुंडा उतारे, ने मैं बैठ रही हूँ, जन काई मैं, मारो काई कोई पया बाटी। हाँ, कोनी बेटे से। तो बू बा यूं डोकरी काल बिलाड़ा करे न जावे, तो डोकरी इतनी शांत देखी हबाव री अन्ना पीज। हाँ। जे बू कोई जापो दापो होगो वन बुलाई वे नी, हाँ, तो ही बा जाती रे, दायण परो करे। हाँ। बा जाती रे, बा आपणे किने नी नटे। नटे कोनी। अने बू बा बेटा ने हारो देवे, ज्यूं ज्यूं बेटो मोटो वे, ज्यूं मोटो वे, तो बेटो बू 21 बरो हे। 21 बरो यो तो बू कियो रे बेटा, आपारी खाल छुणाई ला। हाँ। तो बू आगे मुडरे घरा में हाळा छुणावता। हाँ, छुणावता। तो बा हाळ छुणाई ली, पतरा नकाई दिया बू माथे। हाँ, सा। के बेटा, थू अपन मारे दोरो रेवे, हाँ। मारो जीव दुख पावे, थू एकाधी भैं है तो, पाडी है तो, हाँ। आपा पाळ लेवा नी, हाँ, तो हारे भैं बण जी भाई, पाडी वे तो पाडी हाथ आवे लिया। हाँ, लिया। तो आगे किता के रुपया में आवती? ओ, थोड़ी ज्यादा। हाव कम लागता। हाँ। तो एन भैं हाथ आवे तो भैं ले ना आई। जा। तो कियो माजी था कने ही दुख करो। हाँ। के नी नी बेटा, थू मारे होरो रे के। रे। तो वो धीणो है तो नी। हाँ, सा। जण पूजी जतो वो घर। हाँ। काई कहता रे, फलाना फलाना घर रे मायने धीणा धापा है। धीणा धापा उठे देवो। उठे टाबर ले जान। देवो सा। तो वो बेटा आपरे बढ़िया खेत खड़ो तो बावता है जा। हाँ। माँ बेटो। हाँ। दोनों ही माँ बेटा बू इतना मेहनती। करे है। तो गांव रे माई वाह वाह हुएड़ा माँ बेटा। ओहो। के भाई इन लड़का रा पिताजी गया, पण लड़को कितो हमजणो है के? एवे नर तो करे घर, नर ही नी वे तो काई घर करे। करे। जको इतो बढ़िया नर है, मने तो अचुंबो आवे के बिना बाप रो बेटो 15 बर रो न हमें 20 बर रो यो तो घर कर दियो बढ़िया। होशियार है तो। होशियार है। तो बू बा गाय भैं वे नी, तो लान बांध दी। हमें बा माँ जको आपरे बढ़िया दोवणा करे, बिलोवणा करे, एन बेटा ने बढ़िया पाळे, जिमावे, एने सुबह शाम टिफिन करन दे। बोल बेटा रे, तू बड़ी जावे तो, देनी गया जावे तो। तो आना 2 आना रोजीना मजूरी करन आवे। एन यूं करता करता बू बा चर्चा छानी नी रेवे गांव गांव। होबा वे बू। तो कियो रे भला भगवान, माँ न बेटो ने तो बढ़िया घर हम्बियोड़ो है। तो रिश्ता आवणा हरू हेगा। रिश्ता आवणा हरू या जण कियो रे बेटा, कियो काई को माताजी, के काई काई, हम थारो रिश्तो झेल लां, तन परणाई दां के। भाई मारा तो पड़ता दिन आवे ज्यूं ज्यूं। मैं तो ज्यूं ज्यूं बूढ़ी हूँ, तो भला हीर की बेटा री बहू लिछमी घर में आजी नी, तो अपारो भो पूरो हे जी। एने थने रोटी करने वाली आजी भाई, जण मने होच रे कोई। मरूं तो ही मने होच नी रे। ने मने सुबह हुती रू नींद तो ही धापन लूं नी। नींद उड़ जा के भाई मारो बेटो सुबह बेगो उठी, मारे बेटा रोटी बनावणी, टिफिन करनो, तो मने रात दिन होच रेवे। तो कियो माजी, था केवो जकी बात सही। सही है। भाई थाणो मन वे ज्यूं करो, मैं तो मैं काई कह सकूं। तो बू रिश्तो आयो, रिश्तो झेल ले। रिश्तो झेलियो बू, तो रिश्तो आयो तो बाण जड़ो जड़ो धके हुदा गनाइत। ए देख आवे तो सालस गनाइत। एन बे तो पन्ना पतून बेटा री बहू आई बू कोई लिछमी आएगी घर में। एक तो बू लाडी पाडी गाडी। तो एक पाडी लावां तो बे हुगन वे। हुगन वे। एक लाडी लावां तो ही हुगन वे, गाडी लावां तो ही हुगन वे। एक तो हुगनावली आ जावे ने, एक तो आवे तो तार दे, एक आवे तो मार। तो केवतणो झूठो नी बू, आज तांई कोनी, बूढ़े रो केवतणो हालड़ो। पुराण टेम रो केवतणो है। जणा बू बा लुगाई आई जको बू लिछमी लुगाई हो, कुण के ब्याव भूंडा। तो बाई मेहनती बू। बाई खेती रो काम करावे, पतिव्रता रे बेगी बेगी हाथे उठे, 4 बजता ही उठ, रोटी टुकड़ा कर, एन चौमासो लागे बू हावण भादवो। हाथे रा थंबे बा तो। एने जेठ असाढ़ आवे नी, तो ही बा तो कराई दे हूड़ हबाड़। के भाई आपां नी कमर बांधो काठी ने हाथ में लो लाठी। लाठी। जकी बात है, जणा आपां धणी ने हारो देवां, हेंग बात है जी हारे। हेंग थोक है। सब थोक है। तो बू खेत कळा बावे, तो घणा ही बे तो आपरे डेरा लेन आवे खेतां रे मायनूं। राम जी महाराज धान गाडा भर भर लावे। हाँ। तो कमी की घर में है कोई। तो बिन आवती ने बू 4-5 बर हेगा। 4-5 साल या न बू भगवान री कृपा हुई जको बिने पेट मंडियो नी। हाँ। जण बा दादी राजी हुई। राजी हुई। हे भला भगवान, तीनूं चारवां हे जको मैं तो न्याय ले जाऊं के। हाँ। मैं मरोड़ी मुको तरपाऊं तो मारे पोतो पोती है जी तो मैं बड़ी खुशी है हूं के। खुशी है हूं, मन में नी ले जाऊं। मैं मन में ले जाऊं कोई। अच्छा। तो मारे बेटा रे हारो आजी भाई, बेटी है ही तो मारे हारो आई। हाँ। अने बेटो जलम जी तो मारे बेटा रे हारो आई। बू बा कोड करे रात दिन डोकरी। अच्छा। एन हरदम माला फेरे ने याद करे ने, हे भगवान, मने पोतो देजे भला हीरको। अच्छा। तो बू नवो महीनो लागो, हाँ। एने भला हीरको पोतो जलम में गयो। तो बू पोतो जलमियो, अच्छा। एने बा तो माँ हेवते माँ मरगी। वो लड़को जलमते ही माँ जाती। एने बू बा दादी ने वो बेटो ने कियो धरती ने आसमान भेळा हे। हे भगवान, जे इने पोता ने ले जाता तो की टेंशन कोनी। एने मारी बहू ने क्यों लेन गयो रे सांवरा? हमें बा डोकरी काल बिलड़ा करे, लटिया तोड़े, माथा फोड़े, तो बू आड़ोसणे पाड़ोसणे भली घणी वे। तो वे बापड़े आई, अरे मासा, थारे लिखेड़ा कोनी। ए जलम दुखी है, जको जरा दुखी है। जको बू वो जलम दुखी है नी, तो वो जरा दुखी वे। जको बू हमें बा रोवे करे, तो जण कियो के मासा, हमें इने तो भाई ले जावणी पड़ी, दाग देणो पड़ी। हाँ। तो बा माथे पड़े डोकरी जाजा, बहू रे माथे, बहू के मारी काई आई, लिछमी बहू आएगी। मारा घर ने तार दियो के। तार दियो सा। बेगी मारी बहू उठती, मारा बेटा रे हाथ देती, हाँ। भातो लेन लारे जाती लाण, एने कुआ रो पाणी लावती, एने मने रोटी टुकड़ो करन देती, नी तो मने हुक दियो, न हमें भगवान बहू ने क्यों लेगो रे? लेगो है। तो बा यूं बू रोवे तो हेंग दुनिया रोवे बिन देखे डोकरी ने। रोवे। तो बू बिन 12 दिन कर दिया। हाँ। कर दिया, गांव रा काई कियो? हाँ। के भाई थू नी वे नी तो दूजो ब्याव कर ले। कर ले। भाई थू तो हाल मोटियार बैठो। हाँ। थारे यो तो हाल एक लड़को हुयो। एक लड़को हुयो है। बो कियो कुण केवे कुण हांभळे? हाँ। एने मैं तो नी तो ब्याव करूं। करूं। ए नी मारा छोरा दुख। करूं, हाँ। भाई मारे लिखेड़ी है, आ क्यों जाती? क्यों जाती? मैं तो एड़ो धंधो नी करूं। हाँ। तो बू हेंग नेवरा करे, बिनी माँ ही कह दियो के बेटा मैं हूँ जिते तो थारे कांई टाळ को है मारो। हाँ। हारे मैं जाती रहूं, थारो कुण धणी धोरी? कुण धणी धोरी? कियो माँ, तू होच मती कर, तू है जिते तो इन लड़का ने मोटो कर। कर दे। एने पछे नी है तो भाई मारा करम धरम जाए। हाँ, जाए, मारे करम हारे जाए। भला हीरको मारो बेटो मोटो है तो हारे बहू आजी, मारो घर भरीज। जाए। तो बू बो हम लई आप हमजो काम करियो। हमजो काम करियो। के भाई इने सौतेली माँ लायो नी तो इने दुख दे। जीव दुख देता। एने मुई माँ किने भला करे बू? नी करे। जण कियो इने दुख है जाई, एने मारे दुख है। मैं तो एड़ो मासा वो धंधो नी करूं। काल करूं तो बू बा माँ न बेटो घर में तो कमी की ही कोनी। वो तो लई मेहनत मजूरी करतो रात न दिन। हाँ। तो बू हमें बैठा बैठा तो के नी, पड़िया पड़िया समदर रा नीर ही नीठे। नीर ही नीठे है। तो हरदम वो घर में बैठा रहे, वो तो आकी नी। हाँ, नीठे। वो घर में नी रेवे नी तो। कोनी रेवे। तो अभी लड़का ने पाले न करे न तो बू हमें हर हर बा माया हकणी हरू हेगी। हेगी। माया हकणी हरू हुई न बे मासा ज्यूं बूढ़ा है वे तो लई जाणा रिया। हाँ। बे हम किताक पूछो उड़ी रे बू। कोनी। तो कणे तो बा माँ रात रा उठे लाण। हाँ। बिन बीबड़ी दूध पावे लड़का ने। हाँ। कणे वो बाप एने दुख देखे बू माँ बेटो तो इता देखे। देखे है। हे भगवान, माने दुख में हाचा माँ बेटा ने नाख्या। हाची करी। तो गांव रा ने दिया आवे बू, तो गांव रा काई के भाई, थू ब्याव रचाई ले। हाँ। एन थार लुगाई लिया। थारी माँ जाती री तो थारो कुण दरिद्रो रे? ओ लड़को कद मोटो है? हाँ। के नी, नी, म्हारे भगवान मोटो कर दे। कर दे। मैं म्हारे बेटा रो दुख करूँ कोनी। कोनी करूँ। वो तो ना तो ना ही जे। ना तो ना ही जे। तो बू यूं करता करता बा माँ जाती री। री। है ना, बुने आऊं हवे बेटा रे, ए भला भगवान, कितो दुख नाखी म्हारे माई। तो बू आगले भो रा लई करम एड़े ज करेड़ा। करेड़ा है। तो आगले भो रा करम कुण देखे बू? ओहो। कोई उगाड़ नी देखे। नी देखे। एक तो हकरा करम करेड़ा हुआ नी, हाँ। तो हात भो री लागे। लागे। तो भगवान अपर अठे हेंग बताए जा। एन आगला भरा में खोटा करम करेड़ा वे तो, हाँ। भगवान अठे ही बतावे। अठे ही बतावे है। तो बू यूं करता करता हमें वो कठी मेहनत मजूरी करन जावे नी, जावे। तो बू बा झोली घाले, लाई लारे घाल ले जावे। हाँ। एन कठे जावे तो बा हुकी हुकी लकड़ी रो भारो लावे तो बिने छिया देख, हाँ। लड़का ने हाण देवे, हाणे। एन बा हेजड़ी भारी ले जावे, ले जावे। एन बेचे, एन पेटो का चूणो काढे आप। काढे है। तो बू बे बड़ा दियो देखे बिन माथे अगला गांव वाला। हल्ला ही देवे। बिन हल्ला ही देवे मेहनत मजूरी रा। अच्छा। बिन लई ने के परी तू ई ले जा। हाँ। के हाँ, ई तो ले जाऊं। हाँ। तो बे तो पाछा देणा। हाँ, मारे भरे पड़े कोनी। मारे भरे पड़े कोई नी। मैं ई किने नी ले जाऊं, मैं मेहनत रो ज खाऊं, पण मैं ई किने नी खाऊं। हाँ। यूं करता करता वो मोटो लड़को हुई जे लई। 4 बर होयो, 5 बर होयो, तो बिन स्कूल घालियो बू। घालियो। वो बाप स्कूल घाले, एन टेम माथे पाछो घरे आ जा बाप, फिर बेच बेचा, एन के भाई मारो बिचियो भूखो हेला। हाँ। तो वो घरे आवे, बिने जिमावे, रोटी जिमावे, हाँ, सुबह बेगो उठावे बाप, उठावे। स्कूल घालन आवे। हाँ। इतना दुखी देखे, वो देखते रहो। तो अब वो तिल बधता जव बधे, जव बधता तिल बधे, वो मोटियार लड़को होयो। तो वो मोटियार अकल तो आवी है बेटा ने। आवे। तो काई कियो पिताजी के मैं पढ़णो काई है के? काई है? के बेटा तू पगां माथे खड़ो हो जा तो हकरो है नी। हाँ। के पिताजी इतनी मने पढ़ाई आवे कोनी। कोनी आवे। 10वीं 12वीं में पढ़ लियो। हाँ। एन हेंग दुनिया केवे मारा दोस्त आते हाले जकाई। हाँ। के भाई मैं तो बाहर जावां कमावां, दुकानां माथे रेवां। रेवां, हाँ। तो माने रुपयो 2 रुपयो देवे। हाँ। तो रोज रा गिणो अपर किता है मैं रेऊं 2-3 बर। हाँ। तो बेटा मारो जीव नी धापे। नी धापे। अरे पिताजी, बेटो तो बारे फिरड़ो हकरो। फिरड़ो हकरो। भाई मैं बेटी थोड़ी हूँ जो थे होच करो मारो। होच करो। थे होच करो मती। हाँ। मैं जाऊं कमावने, एन घणे रुपया लाऊं थाने, एन घणे होरा। राखूं। थाने घणे होरा राखूं। हाँ। थे कोई टेंशन मती करो। करो। तो कियो बेटा थार मन हेगो। जण थू ई सही ज केवे भाई, बेटो तो फिरड़ो ही हकरो। हाँ। कोई बेटी तो हूँ कोनी जो घर में मैं रेऊं। रेऊं। तो अब वो उठू लड़को जावे। जावे है। दोस्तां हाथे जावे। हाँ। तो कोई दोस्त किनी दुकान माथे रियो, कोई दोस्त किनी दुकान माथे रियो। वो बू एक सेठां री दुकान माथे जातो। रियो। तो फूटरो घणो ही हो बू खूबसूरत। हाँ। बाप होरो घणो ही राखियो। राखियो। तो बू वो उठे सेठां रे उठे गयो नी, जो सेठां रे बू कोई बेटो, एका एक बेटी, हाँ। बारे बेटो हो कोनी। कोनी हो। तो हकरो धंधो करां आपां, हाँ। हकरी दुकान चलावां, कयो करां, सेठां रे जण बू बेटा ज्यूं माने बे। माने है। इत्ता सेठ जी अपण माथे जीव नाखे, तो बे बेटा ज्यूं माने। माने से। तो बू यूं करता करता बो रेवे। क्यों वो लड़को? हाँ। वो लड़को रेवे उठे, तो बिन लड़का ने काई पूछ्यो सेठ सेठाणी, हाँ। के बेटा, क्यों काई? हाँ। के थार माँ बाप है? है काई? तो वो एक लड़को गलती कर दी, नटगो के मारे बाप न कोई मारी माँ। ओहो। वो टाबर रेगो। रेगो। तो वो काई कियो मारे माँ है न कोई बाप है न कोई आगे न कोई मारे लारे। लारे है। तो सेठ कियो रे भला भगवान, मन में होच लियो। हाँ। बिने सेठ कियो नी। हाँ, हाँ। सेठ मन में किकर होच्यो के अंत कुदा आपा नी यही तो इने पनाई दे लास्ट आपा लड़की ने। लड़की ने। जको छोरो है तो के। अच्छा। तो वो बिने तो वो कहियो कोनी सेठ तो। हाँ, तो हाँ। सेठ रे एक दिन गांवतरो आई। हो। तो सेठ सेठाणी गांवतरे गया। गया। कियो रे बेटा? के हाँ। हाँ। के भाई थू मारो बेटो ही जे। बेटो ही जे। पेट रो तो वे पाप रो, थू धर्म रो। धर्म रो है। तो मैं जाऊं तो मारी लड़की है मई, हाँ, थार रोटी बणाई दे, हाँ। थन जिमाई दे, हाँ, ठीक रे। थू होच करजे। मती। क्यों नी करूं? हाँ। तो बो आपरे देख के इत्तो हमजणो, बो दुकान छोड़ मई गलो नी काढे। हाँ, हाँ। इत्तो हमजणो लड़को। हमजणो। तो बे इत्ता हमजणा दोनों ही बा रोटी लेन आवे, हाँ। बा लड़की रोटी जिलान जाती रेवे, रेवे। बो रोटी जीमन आप दुकान में हु जावे। हाँ। क्यों के तू टेंशन मती करजे, मैं मारे अठे ही रहूं। हाँ। की डर है कोनी, आडा कुंटा दे लेजे, मैं कमरा में ही बैठो हूँ। मैं कमरा में हूँ, की डर कोनी के। हाँ। जिते थारा पिताजी सुबह आय जाई। तो बू दिन उगो न पिताजी तो आय ग्या पाछा। आय ग्या। पाछा आवे पिताजी बू, तो बे पाछा आवे करे न वो तो ज्यूं ज्यूं दुकान माथे बू हल्ला लपाया करे। हाँ, हाँ। डबल पइया बटे। बटे। तो बो गल्लो गिणे न कियो रे भला भगवान, लड़को कांई हयो, चीज हयो। इत्ता मुनीम राख्या पण कोई चोरी करतो। करतो। एन कोई मुनीम आवतो तो घाटो घालतो। हाँ, खजानो खाली रो खाली। खाली रो खाली। हाँ सा। ओ लड़को आयो न मैं करूँ हिसाब न डबल पइया लादे। डबल पइया लादे। तो वो बीने मन में होच गो, बीने किने? हाँ। सेठां रे। सेठां रे। कियो पन्ना हूँ जवाई बणाऊँ तो इनी ज बणाऊँ। घर जवाई राख ल्यूँ। हाँ सा। तो वो यूं करता करता बे सेठ जी कांई कियो रे बेटा के हाँ, के भाई मैं जावां तीर्थ माथे। तीर्थ माथे। के है के मैं तीर्थ माथे जावां, तो म्हां 10 दिन ताई तीर्थ, वो सेठ घणा करता, सेठाणी तीर्थ घणा करे। हाँ, करे। पहले ही घणा ही करता। हाँ, भाई, तीर्थ माथे हमें घणा ही करे है। तो तीर्थ तो थेट ऊं थेट हालोड़ो बू। हालोड़ो छिल्लो। थेट ऊं छिल्लो हालोड़ो। हाँ, जण कियो के की कोनी भाई, जाओ थां ना कोनी। कोनी। एन ओ घर म्हार माथे। थे जाण जो म्हारो बेटो घर हीज रेवे। हाँ सा। थां सेठ जी की मन माथे मती लाजो। लाजो। कियो वा। हाँ सा। हमें बू बे सेठ सेठाणी तो आपरे संग हुयो जको तीर्थ पागा पाले जाता आगे तो। जाता है। तो बे तो भी रे। उठे कांई यो बू बे तो आपरे रेवे दोई। हाँ। बा लड़की रोटी बणान दे देवे, दे देवे। लड़को कमरा में रेवे। रेवे। बिने पिताजी है नी बू। हाँ सा। चार-पांच बर या गया ने। हाँ। तो आगे बू कागद हीज आवता ने बे पीला पीला। हाँ, कागद आवता। बू में ईज लिखान मेलता, लिखन की है तो जनो समाचार। हाँ सा। तो वो कागद लेन वो लड़को डाकखाना में नाख दियो, 12 महीना पहली। कियो पिताजी ने कहजो होच करजो मती, मती। फलाना फलाना गांव में रहूं हूँ, हाँ। ए सेठां रे आगे रहूं हूँ। मैं घणी कमाई करन लाऊं के। हाँ सा। तो वो कागद पिताजी कन पहुंचड़ो होई जो। हो। तो पिताजी होच करे रे, बेटो आयो कोनी, बेटो कठे हकरा ठिकाणे रियोड़ो है। रियोड़ो है। पण बेटो तो आज गलो ही नी काढी, म्हारो तो बाप रो आंतरो है। आंतरो है। मने तो मेरी याद आवी जे। जण बू पिताजी कन कागद तो बो गियोड़ो जो। गियोड़ो जो। उठने बू बे सेठ सेठाणी आपरा तीर्थ कर, हाँ। घरे आई। हाँ। घरे आया बू सेठ सेठाणी कियो आपां तीर्थ करी आया। हाँ। आछी तरह पर बाई ने पनाई। पनाई दो न घर जवाई राख लो। राख लो। इने कोई आगे न कोई लारे। लारे है। तो बिन लड़का ने पूछ्यो रे बेटा के हाँ, हाँ। के थारे कोई आगे न कोई लारे। लारे है। म्हारी बाई रो शादी कर दूं थारे साथ में। कर दो। तो के भाई थाणो मन हेगो। तो कर दो। तो भाई कर दो। अच्छा। तो वो बिन आछी तरह आपरे पंडित बुलान बढ़िया ब्याव रचान बिन बाई ने पनाई। हाँ। कियो भाई ओ घर, दुकाना, फैक्ट्रियां, मिलां सब थारे नाव है, हवेली। तो बू ठाट पाट ऊं बे रेवे। वो तो आपरे पिताजी ने भूल ले। तो बू धन में कदी मायत बाप नी भूलणो। वो कित्तो दुख देख बाप ने मोटो करियो। एने बिने मोटो करियो, दूध पिलावतो, रात रा मां नी करे जित्ती सेवा करतो वो। एने पिताजी ने वो तो भूल ले। वो भूलियो, वो किकर भूलियो के सेठ सेठाणी बूढ़ा यही हारे, पांचा ही दिन जात रही नी, तो आपां आपां घर जाता। पण सेठ सेठाणी लाई क्यों जावे? भगवान रा दिन दियोड़ा जित्ता तो जावणा हारे कोनी बाणे। तो वो यूं करता करता बे तो आपरे बढ़िया ठाट पाट रेवे बेटी जवाई। तो सेठां री सेवा करे ने सेठाणी री सेवा करे बे दोनों। करे सब री। दोयां री वो लड़को ने बा बेटी। हाँ। कियो के थाम दुकाना चलावणो कोनी पिताजी, माचा माथे हरदम बैठ रो, बैठ रो। मैं जाणन मारो काम। जाणे है। तो बो तो दुकाना ज्यूं ज्यूं पेट हली हली बिके सामान अन्ना पीज। हाँ। तो ज्यूं बू गल्लो पटके मुलका रो घरो रोजीना। ओहो। तो यूं करता करता बू हमें देखे वे तो लोग नी जको बिन दुकान में ढूके। अरे। के रे भाई, इतो सेठां रे घरे सांस सबाव रो मुनीम रियोड़ो, हाँ, बे पनाई दियो, अच्छा। एन घर जवाई राख के। दियो। तो वो कोई काम पड़े न्यात मोड़ा रो बुड्ढे बड्ढे रो जावे नी, हाँ। तो हैंग सामान उठ ले जावे। ले जावे है। ब्याव साव वे तो उठ ले जावे। हाँ, धीमो आदमी है। बड़ो धीमो तो बू, हाँ, बार भला हीर को बिने जवाई नी रेवतो नी, हाँ, बाई रे। हाँ। बार सेठां रे वो दोईतो जलमो उठे। दोईतो जलम में एने राजी या। के रे भगवान, अपारो जवाई हकरो मिलगो। मिलगो है। सेठ सेठाणी के। हाँ। लारे भला हीर को अपारो दोईतो है। तो बू सेठ सेठाणी गांव नीवतियो। एने गांव जिमायो। हाँ। के भाई मारे दोईतो यो, हाँ। एने घर जवाई मारो रेवे अटीज, हाँ। एने आपने जीमणो है। तो पूरो गांव जिमायो बू। जिमायो। 9 दिन नावण पूजायो। हाँ। एने एक एक चांदी रो सिक्को सबां ने दियो है। दियो, इतो लाड कोड करियो। हाँ। उठू बू इने पिताजी जको लाई बे आपरा गाबा हाबा कर, गांठड़ी बणा, एने माथे ऊंचन बो आवे बेटा ने पतो लगावने। के भाई मारो बेटो गियो है, के रियो है। कागद आयो 12 महीना पहली तो पाछो कागद न कोई पतो न कोई ठिकाणो। बो लई उठू बीर हुयो बू। हाँ। बो जावे ने अड़ोसी पड़ोसी पूछ्यो, आज ही जाओ बा? हाँ। के भाई मारे बेटा कन जाऊं। जाऊं हूँ। थारे बेटो थाने कठे ला दी? ला दी। के मारे कागद दे जो मारे गांठ ने बांध दे। तो इन पता हूँ जतरे हूँ के। पग लगाए नहीं पतो। तो आगे बू पगा पाळे जाता। जाता है। बू दो रात, चार रात बिया पगा पाळा, हाँ। एन बिन हगे गांव में आई। हगे गांव में आवे बू, बे कई सेठ सेठाणी घुमाई करे सुबह बेगा बेगा। हाँ। तो बे तो आपरा घुमाई करने के बागां रे मायने गियड़ा। गियड़ा। एन बे हगोजी आवे उठे। उठे आवे ने पूछ्यो रे, बन बे उबा रे नी हवेली आगे बू। हाँ। राखेड़ा घणे भी सेठां आगे। हाँ, पोरादार। पोरादार हाजरिया घणे राखेड़ा, कीकर के बाग बगीचे बायड़ा सेठां रे घणे। हाँ, घणे। तो बारे सेठां लड़की जवाई ने तो देखे वेनी रोटी माथे, माचा माथे रोटी दे जेड़ा राखेड़ा धके ताकरा। राखेड़ा है। जण कियो के भाई मारे एक अठे सुरेश नाम रो बेटो रेवे ने। हाँ, हाँ। के फलाणा फलाणा जगह रेवे है, हाँ। एन बारे सेठां रे आगे मारो लड़को रेवे है। तो भाई थारो लड़को केड़ो काई है? हाँ। के भाई मारो लड़को है 20-25 बर रो। है। सुरेश नाम रो। हाँ। के भाई थारे तो अठे घर जवाई रियोड़ो है, सुरेश नाम रो है के। बारे सेठां आगे रेवे, पण वो घर जवाई है के। जणा नाम लियो नी सुरेश रो, अच्छा। हर एक ने बे बड़न देता कोनी। कोनी बड़न देता। तो बारे माथे ऊंचेड़ी गांठड़ी। हाँ। बे लई जाणियो, कोई हेला कोई भाई फिरतो गिरतो, कोई दवार माथे आवे जो कोई, हाँ। सेठां दवार में आवे नी। हाँ, मांगने कोई आयो है। कोई कुणी आवो भले सेठ खाली नी मेले। नी मेले। 5 रुपया दे नी मेले। मेले। एन एड़ो ही बारो जवाई लारे लारे। हाँ। जको कोई भाई नाव जाणतो हेला लई। हाँ, तो की कोन जाऊं दो भाई, मैं आपा क्यों ना दां, बूढ़ा बा है लई। हाँ, तो जाता। छो जाता जाओ बा सो, माई रेवे सुरेश। अच्छा। जो बे हमें खाणो हाणो करी, ना पड़ा करी, पछ दुकान खोली के। खोली। भली थे राजी राजी। जाओ माई। मैं ना नी देवां के। अच्छा। तो बू बे जावे माई ने, के वो बेटो ऊबो धके बू। ओहो। ना पड़ा करोड़ो न बढ़िया बेटा ने रमाड़े आपरा ने। हाँ। एने के पिताजी देखियो ने, ए बेटा सुरेश थू अठे? ओहो। ने वो मैं मैंने जमीन नीर गी पगां रे हेटू। नीर गी। पा सेठां री लड़की खने ऊबी। ऊबी। सेठां री लड़की ने ध्यान में पड़े कोनी, ध्यान में केवे ज्यूं बा। अच्छा। पूछे सुरेश ने के गर्दन के पतिव्रता, ए कुण है? कुण है? के मैं तो जानू कोनी। बोलो। बेटो के मैं जानू कोनी। अरे राम, राम, राम। कीकर नी जाणे, तने जन्म दियो। दियो है। तो के मैं तो जानू ही कोनी। के जण काई दवार माथे लेणो है आपरे, जको लेणो जको मने केवो जो थाने 5 रुपया देऊं पाछा जाता। अरे ओहो। अरे बेटा, बे ही दिन ना। ओहो। थू जलमियो, जलमियो। थारी माँ मरगी। मरगी। थने इताक न पाळ मैं मारी माँ मोटो करियो। मोटो करियो। कटी बढ़िया देन की जातो तो मैं झोली घाल लारे ले जातो। हाँ, ले जातो। थने रूंकड़ा हेटे हाण तो ठंडी छिया। हाँ। एने पछे मैं मारे पावलर पे लावतो जो कोई थने पढ़ायो लिखायो बेटा, थू हमें के है ही कोनी। क्या मैं तो कोई नी जानू, केड़ा पिताजी के? कोई नी जानू। मारे तो कोई माँ न कोई बाप। बाप। के बा सेठ लड़की बोली रे, के देणो जको दे दो के बा काई लपका करे, मारे बेटा नजर लगाई दे के। ओहो, हाँ। तो के रे बेटा, तू ब्याव करी जन बढ़िया नी। अच्छा। मारे भला हीर को पोतो हेगो, मन देखन मैं रमाड़ू। रमाड़ू। के बा सेठा लड़की के खाई खाई करी बा। ओहो। बा ने काढो के अटू के वो बेटो बू थोड़ी करीन कोई घणी बे बारे ऊबा ने हाजरिया ने। हाँ। बा ने काई कियो? अच्छा। के इने बा ने के 5-10 रुपया दे दो, अच्छा। एने बारे कढाई दो के अटू। ओहो। ए बू, बो रोवे। ए भला भगवान, इन भी दूजो ब्याव करता तो ही हकरो रहतो। हकरो। एने आपा इन वास्ते दूजो ब्याव नी करियो। नी करियो। के भाई हारे बेटो जी अपरो। जी। हारे पनी जी, पति जी तो अपारे बेटा री बहू हजी। हाँ। एने बेटो तो बेटा री बहू, हम तो पनीज तो हम फिरगो मारे। हम फिरगो। के मैं तो कोई आज जानू कोई काल जानू। काल जानू। बू कहियो के 5-10 रुपया लेणा बा तो ले लो। ले लो। लपका करो मैं जाऊं दवार मातू। वो बेटो के। रवाने हो। अट रवाने, ए, मारो भूंडो लाग जी के? अच्छा। थारो जन्म दियो जन तो भूंडो क्यों लागो ही कोनी, हमें क्यों भूंडो लागो? क्यों लागे? थार बाप है जन्म रो देवाळ, क्यों भूंडो लागो? क्यों लागे? पण वो नटगो नी बुटे। हाँ जी। जण हम डरतो बू बोई काई करे। करे काई? करे काई? हाँ। हमें बो तो रोन बो बार नीरिया पिताजी। हाँ। तो बिनी में होर को बेगो बेटा रे करे तो काई करे? भाई नटे नट जा जणी कह दे भाई मारे पिताजी आ। हाँ। मैं कह तो दियो तो काई हेगो, हाँ, भाई मैं डरतो कही गो। हाँ, सा। एने हमें भाई मारे पिताजी जो पिताजी है। पण बिन नी कही जो। हमें बू यूं आवे बागां रे मायने, बिने आऊं पड़े, दबो दबो बिने बाप रे। है ना, हम सेठ सेठाणी हमें धक्या। सेठ सेठाणी बू बड़ा दियालु। दियालु है। ओ हो हो, तो देखते ही रो दवार माथे आता तो 5 रुपया देन मेलता बू। किन्नी भूखो नी मेलता, इतना दियालु अन्ना। अच्छा। तो वो बन बासा ने देख्या। बूढ़ा हाबू में करे, मन में तो करे। मन में हालतो करे, न्यू होच करे। बे कियो रे भला भगवान, अठे बैठ जावां। हाँ, खाई लो, रो, न पछे तो हालणो है ही छे। हे भगवान, हाचो दुख नाकियो। तो बू बे यूं बातां करे, मन में बैठा बैठा रोवे, न पड़े एक आंख में धोबो ने एक आंख में लप। एने के बे सेठ सेठाणी आया। आया न बू बाण खन्ने बैठा दियालु दोनों सेठ सेठाणी। बासा, आप भूखा हो तो हालो भोजन करो। हवेली में हालो। थे कठा रा हो, कठा रा नी हो, मने परचो बताओ, थे इत्ता दुखी रोवो के? मने देखने आवे कोई। मोटियार आजे ते बे ले कमाई लेता, खाई लेता। जण पड़ता दिन आवे जण थाने ठा काई खाईजे बाणू। नी खाईजे नी। तो बू जण कियो बतायो बो हगळो आपरो एड्रेस पतो के फलाणा फलाणा गांव रो हूँ, मारे सुरेश नाम रो बेटो है, इण हवेली में ऊबो है, एन ओ पनीज गो अठे, इने भलाई रो बेटो ही दे दियो, पण मने माई बड़न दियो कोई। हगळी हिस्ट्री बताई ने बू सेठ सेठाणी रोवने बेगा। हे भला भगवान, हे राम, ओ बेटो, बेटो है। अपरो जवाई। हाँ, हाँ। एन अपर आगे नटगा के मारे तो है ही कोनी आगे न कोई लारे। कोनी। एन ए पिताजी इत्ता दुखिया री। इत्तो मोटो करियो, दोरो मोटो करियो, हाँ। तो बाप माँ आजकल पाळे कोनी बाप इत्ता। कोनी पाळे से। एन ओ इत्तो दुख देख न पनीजी कोनी, इन लड़का ने मोटो करियो न भळे ने पाछो बाहर काढ़ दियो। काढ़ दिया। जण इन बेटा जेड़ो एड़ो बेटा रो काई करे भाई? काई करे से? जण बू दिया आई सेठ सेठाणी। आई। कियो के दो तो हां म्हे धणी लुगाई। तीजो हो थे। थे। बेटी जवाई पांच रेवां, चौथो दोईतो। दोईतो। छह जीव रेवां। हाँ सा। था पाछा मती जाओ। मती जाओ। जणा धन्यवाद देनी बू बाने। धन्यवाद है सा। सेठां ने धन्यवाद है, तो बू पेटे दिया आई। आई। हालो थे के मारे हाथे। बाने तो दयादारी है। बड़ा दियादार के मारे हाथे हालो के। हाँ। थे मारे हगो जी। हगो जी हो। एन भळे के लारू सुरेश बारे काढ़ दे थाने। हाँ, हाँ। आ होई नी सके। आ होई नी सके। के हालो हाथे। के बू उठ लेन आवे बो बाप, हाँ, बे बीचे, हाँ। अड़ने सेठाणी, अड़ने सेठ जी दियालु। हाँ। तो बू बाने दिया आवे, बारे हावण भादो आंख्यां में ओलड़ो न बेवे, बीचे के हालूं न बेटो भळे पाछो काढ़ दियो तो। काढ़ दियो तो। तो कियो तो काढ़ नी तो पति नु हाथे हालां। हाथे हालां, हाँ, निकला तीनों ही। तीनों ही हाथे नीरां, थे होच मती करो, मारे हाथे हालो के। हालो। है ना, बू जान सेठ हेलो पाड़ियो। अच्छा। जवाईसा, जवाईसा अठे आओ। आओ। हमें जवाईसा दूजे। दूजे। के आया? के बोले कुण है? कुण है? ओळख। ओळखो है कुण? अच्छा। हाथ जोड़िया, ए पिताजी, सौ ही गुना माफ है। माफ है। भाई मैं नटतो गियो। गियो। तो नटियो तो गेला, नटियो क्यों? क्यों नटियो? चार माँ बाप हुए दुनिया में। है। तो थने काई मैं राखतो कोनी पिताजी दुनिया में, नगर में पिताजी बिन औलाद कठूं आई? आई। थने मैं राखतो कोनी, राजी राजी राखतो। राखतो। पछे अपर दवार में आया तो पाणी पायो नी, हाँ, तो हाँ। भोजन करायो नी, अरे। थने किकर पाछो काढ़णो आयो? आयो हो। वा रे बेटा वा, एने इत्तो थने दुख देखन मोटो करियो। करियो हो। हे बेटा, थू थारो बाप रो नी तो मारा होरा जवाई रो कदरो है। कदरो है। थारे बाप ने तू पाछो काढ़ दीजो, हारे मारा पड़ता दिन आई जण तू तो माने छोड़न लांबो जाई। जाई। जण बू पगां पड़ियो, सौ ही गुना माफ है पिताजी, हऊ होरा रे बाण दोनां रे, मारी गलती हैगी। हाँ। एन मैं डरतो नटगो नी। नटगो हो, जिण बजूं बारे काढ़िया। भाई, मैं मारे मन में ही के भाई हारे हऊ होरा सोबर पूग जी। हाँ, पूग जी। जण मारे पिताजी कन जातो। रेऊं। तो थारा पिताजी जिते बैठा रहता। हाँ, हाँ। थने उडीकता। उडीकता। अरे काई लारे कोई बड़ा औलाद एक, लारे लुगाई है। कुण उडीकतो? जको अने कुण पाळतो? हाँ, सा। ए बेटा, एड़ी गलती कदी नी करनी। हाँ। चार माँ बाप हुए। तो हमें मारी सेवा करन, अरे मारी नी करे जी थारे बाप री कर। हाँ। मारू बत्ती कर। के बू बा सेठां लड़की इत्ती हमजणी। हाँ, हाँ। बा पगां पड़ी होरो रे। हाँ। है ना, लान बो कंवर ने झिलाई। के झेलो थारो पोतो। ओहो। बू बो डोकरो खुशी हुयो, वावो सेठां, वावो सेठां, थाने अन धन लाख लिछमी घणो ही देजो, थळे ताई धन रेजो। रेजो। एन हमें भगवान री किरपा बेटो नी दियो तो आगले बो थाने हात बेटा देजो के। देजो। आ आशीष मारी फळे। जावेला। तो बू बे ठाट पाट राख्या वाने हगे, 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 हगोजी ने। हाँ। एने पेला छा रोटी हगोजी ने झिलावता ने पछे आप पीवता। पीवता। जण बा काई कियो सेठां लड़की, ए पति देव, एड़ी गलती कदी नी करनी। नी करनी। ए तो मारा माँ न बाप हामी धग्गा। हाँ, नी अपारे कीड़ा री कुंड हेती अठे। कुंड हेती। थारा पिताजी ने थू खुद बेटो बारे काढ़ दियो, जण थू काई काम रो भाई बेटो? थने इत्ता दुख हुए पिताजी मोटो करियो, पालियो, पोसियो, पढ़ायो, लिखायो। जण थने पढ़ायो लिखायो, जण थू अठे आयो नी, थू कीकर काई लिखा पढ़ी करतो? एने थने पालियो जण भाई मोटिया रियो। एन जलमते ही जे थने नी पालन पोष करता तो कदी मरतो। जको थू पिताजी ने माई ओ धोखो करियो। जणा पछे बू हाथ जोड़िया के हे भगवान, सौ ही गुना माफ करजो, अन मारी गलती हेगी तो मारी जेड़ी गलती कोई मती करजो भाई रे, औलाद वे नी तो माईत बापा ने पालो, एन हेवे जेड़ी सेवा करो, तो पण थटोक न बाळो न खांदे चढ़ाओ आपरे, पण कदी भूखा तिरा मती नी राखणो चाहिए। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जरूर जुड़जो सा।